जल्दी चल। अरे पिछली कितना बार है लागल बा कोस की। हमरो लागल बा कोस में चल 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 चलो सोन रे आते दीवाना किस ले कारे ते दीवाना किस लेते ते दीवा नहीं खेल लीस तो गार काची से धोबे। इस सरवा मूत के धोई। चल चल मूत के अपन गार धोई। चल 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 छोड़ चल। चल अपने पूछे चल सब लागल बा कोस की रे। चल जा कर हे में केमे ए भाई हां यही खेतों में चल जा हे में। चल चल लागल बा कोस की। चल ए भाई ये में मत चल केकर खेत ह रे हां इस साला मौगा हुआ चाचा के हां उआई तो गोरियाई पूरा। जाए तो हम समझ लेम चल समझ लेम चल समझ नहीं समझ लेबे हाँ, तू। समझ लेम चल पक्का समझ लेबे पानी देबे सनु पानी हां ते काल लेके ली हाय पानी लेके आइल हना अथी करे चल बरा मुंह के धोइए। चल हट नो मुंह के ना धोम जाना तो दे दे मुंह पर बराम दे तो पानी मत दे भाइयो ई काची लेके आइल हो तो हम बुने तोनी के लेके आइल बड़ो सनु वाह तो एही से सुन बुनी आइल बा गरहम लागल बा। चल ओइसे धो अपन ले। धो लिया उन्हें चल ओइसे धो ले। चल बाकी चल जल्दी जल्दी चल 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 ना हमनी चल चल अब तोनी आगे चलो तो हम रोड बा चल चल लोग चल मारे चल लगी ए हाथवा छोड़ पानी ना दे तो अब डर लगता छोड़ ना रे पानी लागल बा। हेने चल ना रे हेने आऊ ना हेने आप रे हेने चल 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 देखिए सर एक गुहबा देखिए सर गुहबा देखिए सर। चलो लगा ल मत ये गोरा में तारा साला जंगल झाड़ में लिया गोरा मत लगाइए रे मतलब सासरा पावना करम तारा के। हेने चल चल ओठे है जब लगे मतलब पहुंचा सर बैठ मैदान बैठ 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 लगे बैठ तो मैदान ना उतरी बैठ ना दूरी बना बैठ ना बैठ। दूरी बना के होगा अरे बाप रे बाप साला जोर से मैदान लागल बा लागत है कि साला ये बड़ा पेट फाड़ के रही कादू किने बड़े साला जोर से बंधा गेल बकारी हो खुल गेल अब लागत आराम हो जाई। अरे बाप अच्छा रे चलो बड़ा 3 मैदान लग गई है बाप रे बाप अब के निकल आल। अरे कितना निकल रहे हम निकलता बाप रे बाप रे पोटे से लागल दादा मछोर बांध से कारे एकरा माई के चाची कहीं खाली कूद के मरी। अरे बाप रे बाप अब के पेट क्लियर भइल बा। अब के मियाँ तो नहीं अब की हाँ मरुआ के रोटी खिलौनी मरुआ के खैलो के बेते कहियो मरुआ के देख ले दे मरुआ खानी हगले बानी। आहा
अब पेट साफ हो गया। जानते रहिस भयो ऐसे न सार कुकुर नियर हो गेले बा उ आदमी को हो गेल रे बुझाता था सार भैंसा हो गेले बा हाथा ना अरे तो ये सब देखो चलो तेरे क्या रहते। जानते रहिस लगे बोल छोड़लो यार हम बुझाता का अब के क्लियर होई बा काहे रे काम होकत रहत रे सार रहते। तेहू तो हो गेल ही बा तेहू तो सार ओकरा से 20 बारिश रे सरवा रे सा हमहू तो रोटी खा के आई। यही से न सारा पे तो सांप नियर हो गेले बा तो कुकुर नियर हो गेले रहे पर उनके सारा दोनों एक एक खापरा में नहीं लो सरकारी क्या करी रे भैया। ओहो हमर लारी सब बतियावत तरलो ई कौन केंग हगले बा कौन केंग हगल बा हई देखस हई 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 देखस हई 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 देखस हई का रे सारा बाल तो ऐसा लागल बरसन गु देखे में आई बाल देखस रोकस रोकस आहा जरका हो जरका पका के खाए हो रहा गोटाइल बा जरका हो रहा रे दूधा बाटी हमने के रोक रोक देखो यह देखो देखो आहा का रे ते हगो तो बारे या खातो बारे जो रे ऊपर से सरवाई भरता आ नीचे से सरवाई गिरावता एकर ये काम रह गइल बा सर के धोआ लो सराउ धोआ लो अब धोआ लो कैसे धोआ लो पानी गिरा दला नु धोआ अब तू कैसे गार धोआ बा सारे तू नहीं तू तो ये चाहत रह दलिदर नियर खाई आ गिरा दे देखत रे सुनु अपने मुद के धोयन से हमार तो पानी बा। ले सरवा ले हमो गिरा दे तनी हम तो ले काइले नहीं खी तू सार चललो छिछिरिया काटे संगे संगे हम तो हमार पानी काहे गिरा देले रे। ना तो छुआ छिछिरिया काटा लो सब जने काटा लो छिछिरिया अब ना भइल तो अब भइल। छिछिरिया काट के जइयो लो घरे मौका हवा चाचा जी खेतवा में तोब रे ओय मां बेटा बेटी सन ओय मां पूरा एथिया ओय मां मकई तुरंत न कसन कनो एक दिन ना आवे नु पूरा एकदम कबार के सल रख देवेला सन जहिया संहार भेटा जिहन लो ओ उनका लोग ओंठ के चूल्हिया में जोड़ दे नाटी के बेटा लोगन के ढेर ई लोग अति कोइले बन लो अति के बिया बोके रख दे बरसन निस्सा इ निस्तनिया जहिया हमरा भेटा जिहा सन एक निसन के ऊ ना काटल काटल गरियाम ऊ ना काटल काटल गरियाम नाती के बेटा लोग के कि हड्डी में छेद हो जाई नाती के छेदा लोग रे रे ओय कोन बढ़वा करे रे रे कौन हो सारा नतिया के चौदह रे कौन हो सारा रे ई देखो ना ई मकैया हमर सब इलो सरलसन नाती के बेटा लोगिन हम अपना बेटा भातार खातिर लगल बनी कि तारा लोग खातिर लगल बनी ए नाती निकलबा मकैया में से निकलबा कि हम आई अरे नाती निकलबा तू गाना सुना ना तो आराम से मैदान हो मैदान में क्लियर है क्या। ए सरा तू लो हग तार लोग मैदान कर तार लो अरे पतिया नतिया पटना बा अरे पतिया नतिया पटना बा अतिवारा धोरी चटना अरे कह रे अब तो हम तो गार्डन पे नहीं बच्चे गाने सुना तनी क्लियर है निकली दरोगा जी हो पियावा हो गइल चोरी अरे बाप रे कौन तो गा देनी रे देव सिखले बनी रे रे तोनी से दोनों गा के अपन क्लियर कर दल सन पूरा पेट साफ तो हम ना गाए सरा लो हम गावतनी सुना सन मरल बा ओइसन सैया रे मरल बा ओइसन सैया रे पटना से चलता दवैया रे पटना से चलता दवैया रे क्लियर हो रे
क्लियर पूछ मत भैया क्लियर पूरा एकदम क्लियर हो गए पूरा फेंक देले नु ये टुगर लो नाती के चौदह लो गाना गावतर लो हगतर लो बाल खातर लो गाना गावतर लो रोका लो नाती के चौदह लो आवतनी हम तहरा लोग बाल खियावतनी रोको रोको नाती के चौदह लो का आवतनी सब तारे अठल छोड़ा दे हम रोका नाती बाप रे बाप अरे सर मोगावा चाचा बोल का रे भाग सरे रुक नाती लो हमारे मकई लो कल तार लो के रोकल ए नाती तू नहीं हां तू नहीं जाने और हमार है का कल बासन है तू सन के का कोइले बारसन मकईया के हग कर लो अब गलती ना हो नाती तो नहीं उहे हगल का फेन घुसा दे पीछे गलती ना हो के कहो गलती ना हुई ना गलती ना हुई नो ए मोगावा चाचा ए नाती उठ कान धके उठ बैठ कर पहले रुको कान धके उठ बैठ कर नाती पहले छिछिरिया काट ले कट छिछिया काट नाती तू नहीं अबे चावल वाला पानी नहीं खल ले हां पानी गिर गइलो ए नाती कान धके उठ बैठ कर लो ना अब ना कान धके अब ना नाती तू नहीं करबा कि ना तू करबा कि ना अब गलती ना हो अब ना हम अपना बेटा भातार खातिर सब बोले बनी कि हमर बेटा भातार खइया सब आ तुलवा के हमर सब हई चल गेल लोग गलती ना हो कान धके उठ बैठ कर ना तीना तो जान तर नु तू राठिए से मारन बात तू नहीं कान उठबो तो भले ना तो मोगावा चाचा मार दी साथ में अभी तू हमरा के जान हम दिखाने गरियाई नहीं नाती तू नहीं ऐसा से गाड़ी दम की मार से ज्यादा तारा गाड़ी लगी ये खाली करा उठ भाई ए नाती तू नहीं आवा नाती के छोड़ल तू भेटा जा हमरा कहियो तब देखा तारा के